नाज़रीन, शिकारपुर में जावेद राहुजे जी स्पेशल रिपोर्ट है। अवां सां शेयर कंदासीं। अॻूणे MP मीर बाबल खान भयो नाअहली केस में सेशन कोर्ट शिकारपुर में पेश थियो है, जंहिंखे अदालत सगोरी तरफ़ां इलेक्शन विढ़ण लाइ अहल करार ॾेई छॾियो आहे। इन सिलसिले में जुस्तजू न्यूज़ सां ॻाल्हाईंदे मीर बाबल खान भयो चयो त शिकारपुर के गरीब आवाम जी गरीब भाइरनि दोस्तनि जी दुआनि सां अल्लाह साईं जी महिरबानी सां अॼु केस मां बरी थिया अल्लाह जो लख शुक्र। हे केस हुयो 2007 जो जेको नॉमिनेशन फॉर्म भरियो हुयो जेको नाअहली जो हुयो। वरी उन खां पोइ 2013 वारी इलेक्शन विड़ी से अल्लाह साईं जी महिरबानी सां खटी रहे। उन खां पोइ फ़ैसिलो ॾिनो पंहिंजो इलेक्शन कमीशन। उन में असां रिव्यू में वियासीं सुप्रीम कोर्ट में। शुक्र अलहमदुलिल्लाह सुप्रीम कोर्ट में असांखे इजाज़त मिली इलेक्शन विढ़ण जी। और जी तायात पाबंदी हुई वह अल्लाह साईं जी महिरबानी सां ख़त्म थी वई। हितों जो असांजी पार्टी जे वर्करनि दोस्तनि शिकारपुर के गरीब माण्हुनि जी दुआनि सां ऐं पंहिंजे वॾनि जी दुआनि सां अल्लाह साईं मूंखे हमेशह जीअं हर दफ़े हर केस में अल्लाह साईं मूंखे शुक्र कयो आहे। अल्लाह साईं जी महिरबानी सां अॼु हिन केस में भी बरी थी विया और इंशाल्लाह बाक़ी हाँ हिकिड़ो केस अल्लाह साईं जल्दी उन में बरी इंशाल्लाह। केस अञा हले पियो, मां उन ते को तबसरो नथो करे सघां। बहरहाल जेसिताईं जेको तव्हां ॿिए माण्हू जी ॻाल्हि था कयो हाणे उन जे लाइ तव्हांखे मां वधीक कुझु नथो चई सघां। सिर्फ़ु एतिरो ई चवंदुसि त जंहिंजो पीउ नलकनि जा बोर कंदो उहो 1.5 करोड़ जी गाॾी ते चढ़ी अची करे सरदार कोड़ा खान जे पोटे लाइ चए थो त उहो 40 लख जी चोरी करे। मां उनखे तव्हां साफ़ जे थ्रू बि चवां थो अगर मुर्स माण्हू आहे अल्लाह के हाज़िर नाज़िर ॾिसी अची करे माण्हुनि खे शिकारपुर जे आवाम खे ईअं ई ॿुधाए त बाबल खान ज़िंदगी में मां कॾहिं 10 लीटर पेट्रोल जी पर्ची न घुराई। मां अगरि उनखे कॾहिं कंहिं फ़ोन कई हूंदी त कंहिं दोस्त लाइ कंहिं ग़रीब लाइ पघार जे लाइ कंहिंजी पघारां बंदि हूंदियूं। उन खां अलावा कॾहिं बि मां उन का न उन खां कॾहिं को मां ठीको वरितो आहे न ई मां उन खां कॾहिं का ठीका अहिड़ी अगरि ॿुधाए। बाक़ी हाणे जेसिताईं नैब जो सुवालु आहे नैब के तो सिर्फ़ असां था नज़र अचूं। बाक़ी हो जंहिंजो पीउ अॼु खां 10 साल पहिरियों ताईं नलकनि जा बोर कंदो वो 1.5 करोड़ जी गाॾी ते चढ़ी अची ऐं मुंहिंजे ख़िलाफ़ु प्रेस कॉन्फ्रेंस थो करे उहो शिकारपुर जो आवाम बि सम्झे थो। ऐं इंशाल्लाह शिकारपुर जे आवाम वटि मां वेंदुसि उनजो फ़ैसिलो शिकारपुर जो आवाम ई कंदो। त मां जेको आहे कहिड़े तरीक़े अलाह मां उमेदु आहे मूंखे यकीन आहे इंशाल्लाह हिन केस में मां बरी थींदुसि। तव्हां ॾिसो 25 महीनो आहे मां वेठो आहियां जेल में। छा मुझे एडो वॾो केस आहे जो 25 महीननि में नथो थी सघे। सुप्रीम कोर्ट जी डायरेक्शन आयल आहे 2 डायरेक्शन हाई कोर्ट जूं 2 डायरेक्शन आयल तो मुझो केस जल्दी हलायो वञे। उनजे बावजूद मुझो केस नथो हलायो वञे। नैब नथी हलाइण चाहे। असां ट्रायल कोर्ट में डे टू डे जी भी मां एप्लीकेशन ॾिनी आहे जेकी मां तव्हांजे कुझु साफ़ी दोस्तनि जे व्हाट्सअप में कई आहे वरी बि कराईंदुसि तव्हां ॾिनी आहे। मां पंहिंजे अमरान खे चवां थो तव्हांखे सभिनी दोस्तनि खे व्हाट्सअप कंदा। मां त चवां थो मुंहिंजो डेली जी बुनियाद ते केस हलायो वञे त जीअं शिकारपुर जे आवाम खे ख़बर पए मां अवामी नुमाइंदो आहियां। मुंहिंजो ख़ानदान मुंहिंजो नसल 4हीं पीढ़ी खां पार्लियामेंटी सियासत कंदो थो अचे। मां वरी बि चवां थो तव्हां दोस्तनि जे थ्रू अगरि कोई बि मुंहिंजो मुखालिफ़ जेको बि जेतिरी बकवास करे थो भले वेही करे मां उन ते को तबसरो न कंदुसि। जेको प्रेस कॉन्फ्रेंस करे पियो तव्हांजे साम्हूं वेही करे ऐं उन इशारा ईअं आहे जीअं कराची के सिग्नलन ते हिकिड़ा माण्हू अजीब जेके हूंदा आहिनि उन नमूने उन इशारा उनजो मां नालो खणण बि नथो चाहियां छो जो हो हिन मुल्क में रहियो ई न आहे हुनखे हितां जो आदाब ई न आहे। अगरि हुन में इहा शइ हुजे हा त हुनखे एतिरो अकुलु हुजणु घुरिजे हा त मूंखे अल्लाह साईं जी महिरबानी सां जेके फ़ैसिला थींदा आहिनि रब जी मर्ज़ी सां थींदा आहिनि। अल्लाह जी मर्ज़ी हुई अल्लाह जी मर्ज़ी सां मां 2-4-5 क़ौमनि जो सरदार ऐं हो मुंहिंजो ईअं ग़लति नालो खणे ठीकु आहे मां त खणी बर्दाश्त करे थो वञा। मुंहिंजो को क़ौम वारो बर्दाश्त नथो करे सघे पर मां उन पढ़ियल लिखियल जायल लाइ कुझु न। होड़ा मीर बाबल भयो खेसि इलेक्शन में अहल करार ॾियण जी ख़ुशीअ में मिठायूं विराई वयूं आहिनि जॾहिं त भयन जी सवें हामिन ऐं चाहींदड़नि संदसि जो शानदार इस्तक़बाल कयो आहे। मथनि गुलनि जी वर्खा कई वई आहे। वधीक तफ़सीली ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो जुस्तजू न्यूज़ ऐं असांजे फेसबुक पेज जुस्तजू न्यूज़ खे लाइक करणु न विसारींदा।